मास्टर जी ने कितने सुंदर धुन को बजाया। एक बार फिर से रहे मनोज जी, क्या बजा रहे थे? कितना सुंदर धुन बजा रहे हैं, क्या बजा रहे हैं? अरे पियावा दिलदार मिलल है, माना है मोर बतिया। ये कह रही है कौन? ध्यान देंगे, ये कोई और नहीं कह रही है, स्वयं मैया पार्वती कह रही है अपनी सखियों से। मैया पार्वती कह रही है अपने सखियों से, जब मैया पार्वती की शादी हो गई, ससुराल गई भोलेनाथ जी के घर, और जब भोलेनाथ जी के घर से अपनी मैके आई हिमाचल, तो सारी सखियों से कहती है, अपने भोलेनाथ की बड़ाई करती है। और क्या कहती है? ए सखी, अरे पियावा दिलदार मिलल है, ए, अरे भोला दिलदार मिलल है, माना है मोर बतिया, भांग पिसवा है भले सजनमा हे, भांग पिसवा है भले सजनमा हे, पूरा देव घर घुमाब है आते सावनमा हे, पूरा देव घर घुमाब है आते सावनमा हे, पूरा देव घर। बोल बा हर हर महादेव, जय श्री जय श्री जय श्री। पागल रहे। और क्या, मैया पार्वती भोलेनाथ की बड़ाई करती है और क्या कहती है कि भले मेरे भोलेनाथ श्यामले हैं, जटा जूट रखते हैं, भांग खाते हैं, गांजा पीते हैं, बैल की सवारी करते हैं, लेकिन मत पूछो, और सांवर है साजनवा सखी नहीं है तनिको सुख है, बोलियो से मध चुवई बारी हासमुख है। रही है पियावा पर घुमाना है, रही है पियावा पर घुमाना है। मैया पार्वती कह रही है, अरे का रही है पियावा पर घुमाना है। काहे नहीं ऐसा कहेगी हो, काहे नहीं ऐसा कहेगी? हम और आपकी, हम और आप 10-20 हजार का महीना कमाते हैं, तो हम और आपकी पत्नी कहती है हम केकरा से कम छिए, हमरो मर्दवा 20,000 का महीना कमाबा है। गिधौरे में है ना, गिधौरे में। अब मैया पार्वती ऐसा करिए, क्योंकि भोलेनाथ तो तीनों लोक के मालिक हैं, तीनों लोक उन्हीं का है, तो बताइए मैया पार्वती ऐसा कहे नहीं कहेगी? कहवे। है ना, क्या कह रही है? अरे कह रही है पियावा पर घुमाना है, अरे पूरा देव घर घुमा बहयाते सवाना है, पूरा देव घर घुमा बहयाते सवाना है। हर महादेव, जय शिव जय शिव। बोल बम, बोल बम, जय शिव जय शिव जय शिव, हर हर महादेव। पूरा देवा घर घुमा बहयाते सावाना है, पूरा देवा घर घुमा बहयाते सावाना है, पूरा देवा घर घुमा बोले शंकर भगवान की जय हो। जय। जय जय। कहवा से आयल हरियर सुगव है, कहवा से अबहलई मोर। कहवा से आयल हरियर सुगव है, कहवा से अबहलई मोर। कहवा से अइलै शिव जोगिया करे जावा धर के हैं मोर। कहवा से अइलै शिव जोगिया करे जावा धर के हैं मोर। कहवा से आवलै हरियर सुगव हे, कहवा से आवलै मोर। कहवा से आयलै हरियर सुगव हे, कहवा से आवलै मोर। कहवा से अइलै। ये कौन कह रहे हैं? महानुभाव की तरफ से 50 रुपए। बोली शंकर भगवान की। ये कौन कह रही हैं? जब भगवान भोलेनाथ दूल्हा बनकर हिमाचल में आए ना, हाँ, जब भोलेनाथ दूल्हा बनकर हिमाचल में आए तो हिमाचल की सारी सखियां कहती है कि रे सखी, और कहां से आवलै और हरियर सुगव है, अरे कहवा से अबहलै मोर। अरे कहवा से अइलै शिव जोगिया करे जावा धर के हैं मोर। कहवा से अइलै शिव जोगिया करे जावा धर के हैं मोर। जय जय। हरि बोल हरि बोल। जिया। हर हर महादेव। जय शिव जय शिव। और वृंदावन से आवलै हरियर सुगव हे, मधुबन से आवलै मोर। वृंदावन वृंदावन से आवलै हरियर सुगव हे, मधुबन से आवलै मोर। और देवघर से अइलै शिव जोगिया, और देवघर से अइलै शिव जोगिया, अरे करे जावा धर के हैं मोर। देवघर से अइलै शिव जोगिया करे जावा धर के हैं मोर। देवघर से अइलै शिव जोगिया करे जावा धर के हैं मोर। देवघर से अइलै शिव जोगिया करे जावा धर के। अरे भंगिया खैले बिना गौरा निंदियो नहीं आब है। ए गौरा, अरे तनी सब भांग पिला दा। भगवान शंकर उठ गईले आ जाके कैलाश पर्वत पर सूत गईले। अब माई पार्वती भी सूतल बड़ी, लेकिन भगवान शंकर के नींद नहीं खेआवत तो बार बार उठ के बैठत, अरे फिर सोतत, अरे फिर उठत, अरे फिर बैठत, अरे सुतत, अरे नींद नहीं खेआवत। त आधी रात के यानी माई पार्वती उनका से यानी पूछत रही कि हे भोलेनाथ, आखिर भइल का? रउआ न सुतत तानी न हमरा के सुते देतानी, आखिर भइल का? तो भगवान शंकर कहत रहे के गौरा, तू तो जानते बाड़ू, जब तक भांग ना खाई तब तक नींद कैसे पड़ी, और जब तक कि पेट में कुछ ना रही तब तक नींद होई? बजरंगी भैया, चंदू भैया, भगवान शंकर मैया पार्वती से यानी कहत अरे, अरे भंगिया खैले बिना गौरा नींदियो नहीं आब है। अरे भंगिया खैले बिना ये गौरा और नींदियो नहीं आब है। अरे गौरा हे तोहरा दायो नहीं आब है। गौरा हे तोहरा दायो नहीं आब है। गौरा हे तोहरा दायो नहीं आब है। अरे भंगिया खैले बिना हे गौरा निंदियो नहीं आब है। भंगिया खैले बिना हे गौरा निंदियो नहीं आब है। गौरा हे तोहरा दायो नहीं आब है। गौरा हे तोहरा दायो नहीं आब है। से 500 रुपए का प्रेम निछावर है। और भगवान शंकर कहते हैं कि हे गौरा, अरे तू तो जानते बाड़ू, अरे तू हमरा से कहत अरु कि माखन खाई मेवा खाई, अरे तू तो जानते बाड़ू। अरे मेवा मलाई माखन हमारा मनमो नहीं भाव है। मेवा मलाई माखन मिसरी मनमो नहीं भाव है। गौरा हे तोहरा दयो नहीं आब है। गौरा हे तोहरा दयो नहीं आब है। बोल बा। हर हर महादेव। माई पार्वती कहतरी कि तहरा के कुछ बुझाला? अरे भांग पीसते पीसते हमार है कलाई दर्द करेला, तहरा के कुछ बुझाला? तब भोलेनाथ कहतरी के गौरा, काहे उदास होवत? अरु सुना ना, काहे करई छो गौरा मुखवा मलिन हे, तोहरा के कीन देबो भांग पीसक मशीन हे। काहे करै छो गौरा मुखवा मलिन हे, तोहरा के कीन देब भांग पीसै के मशीन हे। ए गौरा, तनी हमर बात के सुन। देखा यदि ना मनबू तो तोहरा के है नया जमाना है, एगो तोहरा के मोबाइलो हम किन के दे दे, लेकिन हमर बात के माना। अरे चिलम धराई दा हाथे से अपना, यदि भांग पीसे में हाथ दर्द करत, कलाई दर्द करत, तो हमर हाथ के हमर बात के सुना। अरे चिलम धराई दा हाथे से अपना, काहे तड़पाव गौरा हे तोहरा दयो नहीं आवो, गौरा हे तोहरा दयो नहीं आवो, गौरा हे तोहरा दयो नहीं आवो। हर हर महादेव। हर हर महादेव। ए गौरा इतने ना, आहा भगवान शंकर माई पार्वती के मनावत अरे आ कहत अरे कि हे गौरा तू ही तहा खो जन्म हो जन्म के संगतिया, स्वामी के अपन गौरा मान लहो बतिया। तू ही तहा खो गौरा जन्मों के संगतिया, अपना स्वामी के गौरा मान लहो बतिया। ए गौरा ये तने ना आ देखा ना दुआरी पर आइल बड़े के, अरे राम से आशिक बालक बेदरती तोहरे अलख जगाव। राम से आशिक बालक बेदरती तोहरे अलख जगाव। गौरा हे तोहरा दयो नहीं आवो, गौरा हे तोहरा दयो नहीं आवो, गौरा हे तोहरा दयो नहीं आवो, भांग हे तोहरा दयो नहीं आवो, गौरा हे तोहरा दयो नहीं आवो, गौरा हे तोहरा दयो नहीं आवो, गौरा हे तोहरा दयो नहीं आवो। मलिन राउर भांग पिसते पिसते हमारा हालत खराब हो जाता। और भंगिया पिसत में बहिया दुखाला, है मुखावा हो वही मलिन पिया हो, मुखावा हो वही मलिन, मुख मलिन हो जाता, सब ब्यूटी समाप्त हो जाता। जतना मुखावा हो वही मलिन, अब भंगिया पी के मातल रहै छो, भंगिया पी के मातल रहै छो, अब भोला रातो दिन पिया देने एगो कीन, कौन सी हो पिया देने एगो कीन, और भांग पीसै के मसीन, पिया देने एगो कीन, भांग पीसै के मसीन, पिया देने एगो कीन। पिया पिसत में भैया तू खाला, मुखावा हो भई मली, पिया हो मुखावा हो भई मली। भांग पीसे के मशीन। मैया पार्वती कहती भोलेनाथ एक बात मेरी सुन लीजिए, नैहर में रहलो पिया बड़ी सुख पाइलो, नैहर में रहलो पिया बड़ी सुख पाइलो, भंगिया धतूर के हम हाल नहीं जानलो, भंगिया धतूर के हम हाल नहीं जानलो। लेकिन जब से मैं आपके घर आई हूँ ना, क्या बताऊं, अरे भोरे फिसलियो साँझे फिसलियो तैयो ने आबै छो नींद, पिया हो तैयो ने आबै छो नींद। भोरे फिसलियो साँझे फिसलियो तैयो ने आबै छो नींद, भोला हो तैयो ने आबै छो नींद। भंगिया पी के सुतल रहै छो, भंगिया पी के, अरे भांग के चक्कर में सुखल जाहै चेहरा मोर हसीन। मैया पार्वती कहती हैं अरे भांग नैहर में रहलो पिया बड़ी सुख पैलो, अब भंगिया धतूर के हम हाल नहीं जानलो। लेकिन जब से आपके घर आई हूँ, अरे भोरे पिसलियो साँझे पिसलियो तैयो ने आबै छो नीन। और पता है आपको, अरे भांग के चक्कर में सूखल जाए और चेहरा मोर हसीन, पिया पिया देने एगो कीन, और भांग पीसै के मशीन, पिया देने एगो कीन। भांग पीसै के मशीन, पिया देने एगो कीन, भांग पीसै के मशीन, पिया देने एगो कीन। और गीत की अंतिम कड़ी है, मैया पार्वती कहती है कि हे भोलेनाथ, ऐसन के जुग अइलै फैशन में आबो, ऐसन के जुग अइलै फैशन में आबो, टूटल मड़ैया छोड़ी महल बनाबो, बसहा बैलवा छोड़ी बेलोर मंगाबाबो। मैया पार्वती कहती भोलेनाथ सब कुछ बदल चुका है, जमाना बदल गया, जुग बदल गया, सन के जुग अइलै फैशन में आबो, आ टूटली मड़ैया छोड़ी शीशा महल बनाबाबो, आ बसहा बैलवा छोड़ी बेलोरो मंगावा। कलयुग ह, हे कलयुग। भोलेनाथ, अरे बालक बेदर्दी तोरे भगतावा तोरे भजन में लीन, बाबा हो तोरे भजन में लीन। बालक बेदर्दी तोरे भगतावा तोरे भजन में लीन, बाबा हो तोरे भजन में लीन। तोरे भरोसे रहै छौ बाबा, अरे तोरे भरोसे रहै छौ बाबा, बालक सब दिन पिया भांग पीसै के मस्ती, पिया भांग पीसै के मस्ती, पिया बसहा चढ़ाल शिव हो और करखिन पूछा, और बसहा चढ़ाल शिव और शिव हो और करखिन पूछारी, और कति बड़ा भैलै लोग हो, और कति बड़ा भैलै लोग हो, और गौरी है हमार, कति बड़ा भैलै लोग हो, गौरी है हमार। बसहा चढ़ाल शिव हो करखिन पूछा, कथे बड़ा भैलै लोग हो, कथे बड़ा भैलै लोग हो, गौरी है हमार। कथे हिमाचल के लोगों ने कहा, जब भोलेनाथ पूछते हैं तो हिमाचल की नर नारियां कहती है, बाबा ओ जोगी बाबा, तनी एक बिलमा जोगी हो आना वो बोलाए, कि बाबा ओ जोगी बाबा आप तनिक देर ठहर जाइए, मैं अभई बुला कर ला देती हूँ। तनी एक बिलमा जोगी हो आना वो बोलाए, गौरी मोरी गई लई जोगी हो, गौरी गईलई जोगी हो फुलवा लोढ़े फुलबाग गईली जोगी हो फुलवा लोढ़े फुलबाग। भगवान भोलेनाथ जब सुने कि गौरी फुलवारी में है, भोलेनाथ कहते हैं जब गौरी फुलवारी में है तो आप रुक जाइए, मैं खुद ही चला जाता हूं, आप क्यों कष्ट करेंगे। और जाकर फुलवारी के गेट पर खड़े हो गए, रास्ता रोक लिए। जब उधर से मैया पार्वती चली आ रही थी, भोलेनाथ डट करके कहते हैं ठहरो, सुनो के करा के बारी गौरा है, के करा के दुलार। के करा के बारी गौरा है, के करा के दुलार। अरे ओ गौरा के कर भरोसे गौरा है, के कर भरोसे गौरा है, हे लालो हे फुलबाग। के कर भरोसे गौरा है, हे लालो हे फुलबाग। भोलेनाथ की इस वचन को सुनकर, भोलेनाथ जी के इस वचन को सुनकर देवी पार्वती उत्तर देती है कि ओ जोगी बाबा सुनो, आप मुझसे पूछ रहे हो, सुनो बाबा के हम बारी जोगी हो, भैया के हम दुलार। बाबा के हम बारी जोगी हो, भैया के हम दुलार। और जहां तक आप हिम्मत की बात कर रहे हैं, अपना भरोसे जोगी हो, अपना भरोसे जोगी हो, हे लालो हो फुलबाग। अपना भरोसे जोगी हो, हे लालो हो फुलबाग। मैया पार्वती इतना कहती है कि अपना भरोसे जोगी हो, हे ललो फूलबाग। भगवान भोलेनाथ कहते हैं करियो देवी, एक तो तू फुलवारी में चली आई, फूल भी उतार ली, ऊपर से इतनी अकड़ दिखा रही है, अकड़ की बात कर रही है। सुन, भोलेनाथ कह रहे हैं, अरे फोड़ी देबो शंखा चूड़ी गौरा, मेटी देबो हे सिंगार। तोड़ी देबो शंखा चूड़ी गौरा, मेटी देबो हे सिंगार। अरे ओ गौरा, अरे बाग से निकालब गौरा है, बाग से निकालब गौरा है, आजू हम है तोहार। बाग से निकालब गौरा है, आजू हम है तोहार। मैया पार्वती कहती कि ओ जोगी बाबा सुनिए, अगर आप में मिटाने की शक्ति है तो मुझ में बनाने की शक्ति है। जोड़ी ले भाई शंखा चूड़ी भोला, जोड़ी ले भाई शंखा चूड़ी जोगी, कारी ले भाई हो सिंगार। और पैसी जैबो बाग में जोगी हो, पैसी जैबो बाग में जोगी हो, लोढ़ी ले बई हो फूल। पैसी जैबो बाग में जोगी हो, लोढ़ी ले बो फूल। मैया पार्वती कहती जोगी बाबा आप मेरा सिंगार मेट देंगे, शंखा फोड़ देंगे तो मैं तो बना लूंगी, लेकिन जरा आप सुन लीजिए। मैया कह रही है, अरे फोड़ी देबो डमरू जोगी हो, अब तोड़ी देबो मुंड माल। फोड़ी देबो डमरू जोगी हो, तोड़ी देबो मुंड माल। और ए जोगी बाबा, अरे रिथी चिथी करब जोगी हो, रिथी चिथी करब जोगी हो, बाघंबर मृग छाल। चिथी करब जोगी हो, बाघंबर मृग छाल। भोलेनाथ कहते हैं देवी सुनो, और छारी ले बई डमरू गौरा है, जोड़ी ले बई मुंड माल। छारी ले बई डमरू गौरा है, अरे जोड़ी ले बई मुंड माल। जहां तक बाघंबर की बात है, ये मृगछाल की बात है, तो सुनो गौरा। अरे तोहरे से सिलवई बो गौरा है, अरे तोहरे से सिलवई बो गौरा है। अरे ओ गौरा, अरे तोहे से सिलवई बो गौरा है, बाघंबर मृग छाल। तोहे से सिलवई बो गौरा है, बाघंबर मृग छाल। हर हर महादेव। कहथिन विद्यापति सुन हिमाचल है कुमारी। कहथिन विद्यापति सुन हिमाचल है कुमारी। अरे इहो जब छाथिन गौरा है, अरे इहो जब छाथिन गौरा है, भोले दानी त्रिपुरारी। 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 अरे भोले दानी त्रिपुरारी। जय जय। जो मास्टर जी ने कितने सुंदर धुन को लागल रहे, बजाया। लागल रहे। एक बार फिर से रहे मनोज जी, क्या बजा रहे थे? कितना सुंदर धुन बजा रहे हैं, क्या बजा रहे हैं? हल हल। अरे पियावा दिलदार मिललई है, माना है मोर बतिया। ये कह रही है कौन? ध्यान देंगे, ये कोई और नहीं कह रही है, स्वयं मैया पार्वती कह रही है अपनी सखियों से। मैया पार्वती कह रही है अपने सखियों से। जब मैया पार्वती की शादी हो गई, ससुराल गई भोलेनाथ जी के घर, और जब भोलेनाथ जी के घर से अपनी मैके आई हिमाचल, तो सारी सखियों से कहती है, अपने भोलेनाथ की बड़ाई करती है। और क्या कहती है? ए सखी, अरे पियावा दिलदार मिललई है, ए अरे भोला दिलदार मिललई है, माना है मोर बतिया। भांग पिसवा है भले सजनमा हे, भांग पिसवा है भले सजनमा हे, पूरा देव घर घुमाब है आते सावनमा हे, पूरा देवा घर घुमाब है आते सावनवा हे पूरा देवा घर। बोल बा हर हर महादेव। जय श्री जय श्री जय श्री। पागल रहे। और क्या मैया पार्वती भोलेनाथ की बड़ाई करती है और क्या कहती है कि भले मेरे भोलेनाथ श्यामले हैं, जटा जूट रखते हैं, भांग खाते हैं, गांजा पीते हैं, बैल की सवारी करते हैं, लेकिन मत पूछो और सावर है साजनवा सखी नहीं है तनिको दुख है, बोलियो से माथ चुवई बारी हास मुख है। रही है पियावा पर घुमानवा हे, रही है पियावा पर घुमानवा हे। मैया पार्वती कह रही है अरे का रही है पियावा पर घुमानवा हे। काहे नहीं ऐसा कहेगी हो, काहे नहीं ऐसा कहेगी। हम और आपकी, हम और आप 10-20 हजार का महीना कमाते हैं तो हम और आपकी पत्नी कहती है हम केकरा से कम छिए, हमरो मर्दवा 20 हजार का महीना कमाबा है। गिधौरे में है ना, गिधौरे में। अब मैया पार्वती ऐसा करिए क्योंकि भोलेनाथ तो तीनों लोक के मालिक हैं, तीनों लोक उन्हीं का है, तो बताइए मैया पार्वती ऐसा काहे नहीं कहेगी, कहवे है ना। क्या कह रही है, अरे कह रही है पियावा पर घुमानवा हे, अरे पूरा देव घर घुमा बहयाते सवाना हे, पूरा देव घर घुमा बहयाते सवाना हे। हर महादेव, जय शिव, जय शिव। बोल बम, बोल बम, हर जय शिव, जय शिव, जय शिव, हर हर महादेव। पूरा देवा घर घुमा बहयाते सावना हे, हे पूरा देवा घर घुमा बहयाते सावना हे, हे पूरा देवा घर घुमा बहयाते सावना हे, पूरा देवा घर। बोले शंकर भगवान की जय हो जय। जय जय। कहवा से आयल हरियर सुगव है, कहवा से अब मोर। कहवा से आयल हरियर सुगव है, कहवा से अब मोर। कहवा से अइलै शिव जोगिया करे जावा धर के हैं मोर। कहवा से अइलै शिव जोगिया करे जवा धर के मोर। कहवा से आवलै हरियर सुगवा हे, कहवा से आवलै मोर। कहवा से आयलै हरियर सुगवा हे, कहवा से आवलै मोर। कहवा से अइलै। ये कौन कह रहे हैं? महानुभाव की तरफ से 50 रुपए। बोली शंकर भगवान की। ये कौन कह रही हैं? जब भगवान भोलेनाथ दूल्हा बनकर हिमाचल में आए ना, हाँ, जब भोलेनाथ दूल्हा बनकर हिमाचल में आए तो हिमाचल की सारी सखियां कहती है कि रे सखी, और कहां से आवलै और हरियर सुगव है, अरे कहां से आवलै मोर। अरे कहां से अइलै शिव जोगिया करे जवा धर के मोर। कहां से अइलै शिव जोगिया करे जवा धर के मोर। जय जय। हरि बोल हरि बोल। जिया। हर हर महादेव। जय शिव जय शिव। और वृंदावन से आवलै हरियर सुगव हे, मधुबन से आवलै मोर। वृंदावन वृंदावन से आवलै हरियर सुगव हे, मधुबन से आवलै मोर। और देवघर से अइलै शिव जोगिया, और देवघर से अइलै शिव जोगिया, अरे करे जावा धर के मोर। देवघर से अइलै शिव जोगिया करे जावा धर के मोर। देवघर से अइलै शिव जोगिया करे जावा धर के मोर। हर हर महादेव। देवघर से अइलै शिव जोगिया करे जावा धर के। अरे भंगिया खैले बिना गौरा निंदियो नहीं आवे। ए गौरा, अरे तनी सब भांग पिला दा। भगवान शंकर उठ गईले आ जाके कैलाश पर्वत पर सूत गईले। अब माई पार्वती भी सूतल बड़ी, लेकिन भगवान शंकर के नींद नहीं खेआवत तो बार बार उठ के बैठत अरे, फिर सोतत अरे, फिर उठत अरे, फिर बैठत अरे, सुतत अरे, नींद नहीं खेआवत। त आधी रात के यानी माई पार्वती उनका से यानी पूछत रहे कि हे भोलेनाथ, आखिर भइल का? रउआ न सुतत तानी न हमरा के सुते देतानी, आखिर भइल का? तो भगवान शंकर कहत रहे कि गौरा, तू तो जानते बाड़ू, जब तक भांग ना खाई तब तक नींद कैसे पड़ी, और जब तक कि पेट में कुछ ना रही तब तक नींद होई? बजरंगी भैया, चंदू भैया भगवान शंकर मैया पार्वती से यानी कहत अरे अरे भंगिया खहिले बिना गौरा निंदियो नहीं आब है। अरे भंगिया खहिले बिना ये गौरा अरे निंदियो नहीं आब है। अरे गौरा हे तोहरा दायो नहीं आब है। गौरा हे तोहरा दायो नहीं आब है। गौरा हे तोहरा दायो नहीं आब है। अरे भंगिया खैले बिना हे गौरा निंदियो नहीं आब है। भंगिया खैले बिना हे गौरा निंदियो नहीं आब है। गौरा हे तोहरा दायो नहीं आब है। गौरा हे तोहरा दायो नहीं आब है। से 500 रुपए का प्रेम निछावर है। और भगवान शंकर कहते हैं कि हे गौरा, अरे तू तो जानते बाड़ू, अरे तू हमरा से कहत अरु कि माखन खाई मेवा खाई, अरे तू तो जानते बाड़ू। अरे मेवा मलाई माखन हमारा मनमो नहीं भाव है। मेवा मलाई माखन मिसरी मनमो नहीं भाव है। गौरा हे तोहरा दयो नहीं आब है। गौरा हे तोहरा दयो नहीं आब है। बोल बा। हर हर महादेव। माई पार्वती कहतरी कि तहरा के कुछ बुझाला, अरे भांग पीसते पीसते हमार है कलाई दर्द करेला, तहरा के कुछ बुझाला। तब भोलेनाथ कहतरी के गौरा काहे उदास होवत अरु सुना ना, काहे करई छो गौरा मुखवा मलिन हे, तोहरा के कीन देव भांग पीसक मशीन हे। काहे करई छो गौरा मुखवा मलिन हे, तोहरा के कीन देव भांग पीसै के मशीन हे। ए गौरा तनी हमर बात के सुन, देखा यदि ना मनबू त तोहरा के है नया जमाना है, एगो तोहरा के मोबाइलो हम किन के दे दे, लेकिन हमर बात के माना। अरे चिलम धराई दा हाथे से अपना, यदि भांग पीसे में हाथ दर्द करत कलाई दर्द करत तो हमर हाथ के हमर बात के सुना। अरे चिलम धराई दा हाथे से अपना काहे तड़पाव, गौरा हे तोहरा दयो नहीं आब। गौरा हे तोहरा दयो नहीं आब। गौरा हे तोहरा दयो नहीं आब। हर हर महादेव। इतने ना, आहा भगवान शंकर माई पार्वती के मनावत अरे आ कहत अरे कि हे गौरा, तू ही तहा खो जन्म जन्म के संगतिया, स्वामी के अपन गौरा मान लहो बतिया। तू ही तहा खो गौरा जन्मों के संगतिया, अपना स्वामी के गौरा मान लहो बतिया। ए गौरा तने ना, आ देखा ना दुआरी पर आइल बड़े के, अरे राम से आशिक बालक बेदरती तोहरे अलख जगाव। राम से आशिक बालक बेदरती तोहरे अलख जगाव। गौरा हे तोहरा दयो नहीं आव, गौरा हे तोहरा दयो नहीं आव, गौरा हे तोहरा दयो नहीं आव, हे तोहरा दयो नहीं आव, गौरा हे तोहरा दयो नहीं आव, गौरा हे तोहरा दयो नहीं आव, गौरा हे तोहरा दयो नहीं आव। मलिन राउर भांग पिसते पिसते हमारा हालत खराब हो जाता। और भंगिया पिसत में बहिया दुखाला, है मुखावा हो वही मलिन पिया हो, मुखावा हो वही मलिन, मुख मलिन हो जाता, सब ब्यूटी समाप्त हो जाता। जतना मुखावा हो वही मलिन, अब भंगिया पी के मातल रहै छो, भंगिया पी के मातल रहै छो, अब भोला रातो दिन पिया देने एगो कीन, कौन सी हो पिया देने एगो कीन, और भांग पीसै के मसीन, पिया देने एगो कीन, भांग पीसै के मसीन, पिया देने एगो कीन। पिया पिसत में भैया तू खाला, मुखावा हो भई मली, पिया हो मुखावा हो भई मली। पिया पिसत में भैया तू खाला, मुखावा हो भई मली, पिया हो मुखावा हो भई मली। पिया पी के मातल रहै छै, पिया पी के मातल रहै छौ भोला रातो दिन, पिया देने एगो, पिया देने एगो, भांग पीसै के मसीन, पिया देने एगो, पीसै के मसीन, पिया देने एगो। पिया देने एगो के भांग पीसे के मसीन। मैया पार्वती कहती भोलेनाथ एक बात मेरी सुन लीजिए, नैहर में रहलो पिया बड़ी सुख पाइलो, नैहर में कैलो। भंगिया धतूर के हम हाल नहीं जानलो। भंगिया धतूर के हम हाल नहीं जानलो। लेकिन जब से मैं आपके घर आई हूँ ना, क्या बताऊं। अरे भोरे फिसलियो साँझे फिसलियो तैयो ने आबै छौ नींद, पिया हो तैयो ने आबै छौ नींद। भोरे फिसलियो साँझे फिसलियो तैयो ने आबै छौ नींद, भोला हो तैयो ने आबै छौ नींद। भंगिया पी के सुतल रहै छौ, भंगिया पी के, अरे भांग के चक्कर में सुखल जाहै चेहरा मोर हसीन। मैया पार्वती कहती हैं, अरे भांग नैहर में रहलो पिया बड़ी सुख पैलो, अब भंगिया धतूर के हम हाल नहीं जानलो। लेकिन जब से आपके घर आई हूँ, अरे भोरे पिसलियो साँझे पिसलियो तैयो ने आबै छौ नीन। और पता है आपको, अरे भांग के चक्कर में सूखल जाए और चेहरा मोर हसीन। पिया पिया देने एगो कीन, और भांग पीसै के मसीन। पिया देने एगो कीन, भांग पीसै के मसीन। पिया देने एगो कीन, भांग पीसै के मसीन। पिया देने एगो कीन। और गीत की अंतिम कड़ी है, मैया पार्वती कहती है कि हे भोलेनाथ, फैसन के जुग अइलै फैसन में आवो, फैसन के जुग अइलै फैसन में आवो। टूटली मड़ैया छोड़ी महल बनावो, बसहा बैलवा छोड़ी बेलोर मंगावो। मैया पार्वती कहती भोलेनाथ, सब कुछ बदल चुका है, जमाना बदल गया, जुग बदल गया। सन के जुग अइलै फैसन में आवो, आ टूटली मड़ैया छोड़ी शीशा महल बनावो, आ बसहा बैलवा छोड़ी बेलोरो मंगावो। हे भोलेनाथ, अरे बालक बेदर्दी तोरे भगतावा, तोरे भजन में बाबा हो तोरे भजन में। बालक बेदर्दी तोरे भगतावा, बसहा चढ़ाला शिव हो और करखिन पूछा और बसहा चढ़ाला शिव और शिव हो और करखिन पूछारी और कति बड़ा भैलै लोग हो और कति बड़ा भैलै लोग हो और गौरी है हमार कति बड़ा भैलै लोग हो गौरी है हमार। बसहा चढ़ाला शिव हो करखिन पूछा कथे बड़ा भैलै लोग हो कथे बड़ा भैलै लोग हो गौरी है हमार। कथे हिमाचल के लोगों ने कहा, जब भोलेनाथ पूछते हैं तो हिमाचल की नर नारियां कहती है, बाबा ओ जोगी बाबा तनी एक बिलमा जोगी हो आना वो बोलाए। कि बाबा ओ जोगी बाबा आप तनिक देर ठहर जाइए, मैं अभई बुला कर ला देती हूँ। तनी एक बिलमा जोगी हो आना वो बोलाए। गौरी मोरी गई लई जोगी हो गौरी मोरी गई लई जोगी हो फुलवा लोढ़े फुलवा गईली जोगी हो फुलवा लोढ़े फुलवा। भगवान भोलेनाथ जब सुने कि गौरी फुलवारी में है, भोलेनाथ कहते हैं जब गौरी फुलवारी में है तो आप रुक जाइए, मैं खुद ही चला जाता हूं, आप क्यों कष्ट करेंगे। और जाकर फुलवारी के गेट पर खड़े हो गए, रास्ता रोक लिए। जब उधर से मैया पार्वती चली आ रही थी, भोलेनाथ डट करके कहते हैं, ठहरो, सुनो, के कर के बारी गौरा है, के कर के दुलार। के कर के बारी गौरा है, के कर के दुलार। अरे ओ गौरा, के कर भरोसे गौरा है, के कर भरोसे गौरा है, हे लालो हे फूलबाग। के कर भरोसे गौरा है, हे लालो हे फूलबाग। भोलेनाथ की इस वचन को सुनकर, भोलेनाथ जी के इस वचन को सुनकर देवी पार्वती उत्तर देती है कि ओ जोगी बाबा सुनो, आप मुझसे पूछ रहे हो, सुनो, बाबा के हम बारी जोगी हो, भैया के हम दुलार। बाबा के हम बारी जोगी हो, भैया के हम दुलार। और जहां तक आप हिम्मत की बात कर रहे हैं, अपना भरोसे जोगी हो, अपना भरोसे जोगी हो, हे लालो हो फूलबाग। अपना भरोसे जोगी हो, हे लालो हो फूलबाग। मैया पार्वती इतना कहती है कि अपना भरोसे जोगी हो, हे ललो फूलबाग। भगवान भोलेनाथ कहते हैं करियो देवी, एक तो तू फुलवारी में चली आई, फूल भी उतार ली, ऊपर से इतनी अकड़ दिखा रही है, अकड़ की बात कर रही है। सुन, भोलेनाथ कह रहे हैं, अरे फोड़ी देबो शंखा चूड़ी गौरा, मेटी देबो हे सिंगार। तोड़ी देबो शंखा चूड़ी गौरा, मेटी देबो हे सिंगार। अरे ओ गौरा, अरे बाग से निकालब गौरा है, बाग से निकालब गौरा है, आजू हम है तोहार। बाग से निकालब गौरा है, आजू हम है तोहार। मैया पार्वती कहती कि ओ जोगी बाबा सुनिए, अगर आप में मिटाने की शक्ति है तो मुझ में बनाने की शक्ति है। जोड़ी ले भाई शंखा चूड़ी भोला, जोड़ी ले भाई शंखा चूड़ी जोगी, कारी ले भाई हो सिंगार। और पैसी जैबो बाग में जोगी हो, पैसी जैबो बाग में जोगी हो, लोढ़ी ले बई हो फूल। पैसी जैबो बाग में जोगी हो, लोढ़ी ले बो फूल। मैया पार्वती कहती जोगी बाबा आप मेरा सिंगार मेट देंगे, शंखा फोड़ देंगे तो मैं तो बना लूंगी, लेकिन जरा आप सुन लीजिए। मैया कह रही है, अरे फोड़ी देबो डमरू जोगी हो, अब तोड़ी देबो मुंड माल। फोड़ी देबो डमरू जोगी हो, तोड़ी देबो मुंड माल। और ए जोगी बाबा, अरे रिथी चिथी करब जोगी हो, रिथी चिथी करब जोगी हो, बाघंबर मृग छाल। चिथी करब जोगी हो, बाघंबर मृग छाल। जोड़ी लेबै मुंड माल। छारी लेबै डमरू गौरा है, अरे जोड़ी लेबै मुंड माल। और जहां तक बाघंबर की बात है, ये मृग छाल की बात है। तो सुनो गौरा, अरे तोहरे से सिलवई गौरा है, अरे तोहरे से सिलवई गौरा है, अरे ओ गौरा, अरे तोहे से सिलवई गौरा है, बाघंबर मृग छाल। तोहरे से सिलवई गौरा है, बाघंबर मृग छाल। हर हर महादेव। कहथिन विद्यापति सुन हिमाचल हे कुमारी, कहथिन विद्यापति सुन हिमाचल हे कुमारी। अरे इहो जब छाथिन गौरा है, अरे इहो जब छाथिन गौरा है, भोले दानी त्रिपुरारी। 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 अरे भोले दानी त्रिपुरारी। जय जय। जो मास्टर जी ने कितने सुंदर धुन को लागल रहे, बजाया। लागल रहे। एक बार फिर से रहे मनोज जी, क्या बजा रहे थे? कितना सुंदर धुन बजा रहे हैं, क्या बजा रहे हैं? बोल हो ने। अरे पियावा दिलदार मिललई है, माना है मोर बतिया। ये कह रही है कौन? ध्यान देंगे, ये कोई और नहीं कह रही है, स्वयं मैया पार्वती कह रही है अपनी सखियों से। मैया पार्वती कह रही है अपने सखियों से, जब मैया पार्वती की शादी हो गई, ससुराल गई भोलेनाथ जी के घर, और जब भोलेनाथ जी के घर से अपनी मैके आई हिमाचल, तो सारी सखियों से कहती है, अपने भोलेनाथ की बड़ाई करती है। और क्या कहती है? ए सखी, अरे पियावा दिलदार मिललई है, ए अरे भोला दिलदार मिललई है, माना है मोर बतिया। भांग पिसवा है भले सजनमा हे, भांग पिसवा है भले सजनमा हे, पूरा देव घर घुमाव है आते सावनमा हे, पूरा देव घर घुमाव आते सावनवा हे पूरा देवघर। बोल बा हर हर महादेव। जय श्री जय श्री जय श्री। पागल रहे। और क्या मैया पार्वती भोलेनाथ की बड़ाई करती है और क्या कहती है कि भले मेरे भोलेनाथ श्यामले हैं, जटा जूट रखते हैं, भांग खाते हैं, गांजा पीते हैं, बैल की सवारी करते हैं, लेकिन मत पूछो और सावर है साजनवा सखी नहीं है तनिको दुख है, बोलियो से माथ चुवई बारी हासमुख है। रही है पियावा पर घुमाना है, रही है पियावा पर घुमाना है। मैया पार्वती कह रही है अरे का रही है पियावा पर घुमाना है। काहे नहीं ऐसा कहेगी हो, काहे नहीं ऐसा कहेगी। हम और आपकी, हम और आप 10-20 हजार का महीना कमाते हैं तो हम और आपकी पत्नी कहती है हम केकरा से कम छिए, हमरो मर्दवा 20 हजार का महीना कमाबा है। गिधौरे में है ना गिधौरे में। अब मैया पार्वती ऐसा करिए क्योंकि भोलेनाथ तो तीनों लोक के मालिक हैं, तीनों लोक उन्हीं का है, तो बताइए मैया पार्वती ऐसा काहे नहीं कहेगी, कहवे है ना। क्या कह रही है अरे कह रही है पियावा पर घुमाना है, अरे पूरा देव घर घुमा बहया ते सवाना है, पूरा देव घर घुमा बहया ते सवाना है। हर महादेव जय शिव जय शिव। बोल बम बोल बम हर जय शिव जय शिव जय शिव हर हर महादेव। पूरा देवा घर घुमा बहया ते सावाना हे, पूरा देवा घर घुमा बहया ते सावाना हे, पूरा देवा घर घुमा बहया ते सावाना हे, पूरा देवा घर। बोले शंकर भगवान की जय हो जय। जय जय। कहवा से आयल हरियर सुगव है, कहवा से अब मोर। कहवा से आयल हरियर सुगव है, कहवा से अब मोर। कहवा से अइलै शिव जोगिया कर जावा धर के हैं मोर। कहवा से अइलै शिव जोगिया करे जवा धर के मोर। कहवा से आवलै हरियर सुगवा हे, कहवा से आवलै मोर। कहवा से आयलै हरियर सुगवा हे, कहवा से आवलै मोर। कहवा से अइलै। ये कौन कह रहे हैं? महानुभाव की तरफ से 50 रुपए। बोली शंकर भगवान की। ये कौन कह रही हैं? जब भगवान भोलेनाथ दूल्हा बनकर हिमाचल में आए ना, हाँ, जब भोलेनाथ दूल्हा बनकर हिमाचल में आए तो हिमाचल की सारी सखियां कहती है कि रे सखी, और कहां से आवलै और हरियर सुगव है, अरे कहां से आवलै मोर। अरे कहां से अइलै शिव जोगिया करे जवा धर के मोर। कहां से अइलै शिव जोगिया करे जवा धर के मोर। जय जय। हरि बोल हरि बोल। जिया। हर हर महादेव। जय शिव जय शिव। और वृंदावन से आवलै हरियर सुगवा हे, मधुबन से आवलै मोर। वृंदावन वृंदावन से आवलै हरियर सुगवा हे, मधुबन से आवलै मोर। और देवघर से अइलै शिव जोगिया, और देवघर से अइलै शिव जोगिया, अरे करे जावा धर के मोर। देवघर से अइलै शिव जोगिया करे जावा धर के मोर। देवघर से अइलै शिव जोगिया करे जावा धर के मोर। हर हर महादेव। देवघर से अइलै शिव जोगिया करे जावा धर के। अरे भंगिया खैले बिना गौरा निंदियो नहीं आब है। ए गौरा, अरे तनी सब भांग पिला दा। भगवान शंकर उठ गईले आ जाके कैलाश पर्वत पर सूत गईले। अब माई पार्वती भी सूतल बड़ी, लेकिन भगवान शंकर के नींद नहीं खेआवत तो बार बार उठ के बैठत, अरे फिर सोतत, अरे फिर उठत, अरे फिर बैठत, अरे सुतत, अरे नींद नहीं खेआवत। त आधी रात के यानी माई पार्वती उनका से यानी पूछत रही कि हे भोलेनाथ, आखिर भइल का? रउआ न सुतत तानी न हमरा के सोते देतानी, आखिर भइल का? तो भगवान शंकर कहत रहे के गौरा, तू तो जानते बाड़ू, जब तक भांग ना खाई तब तक नींद कैसे पड़ी, और जब तक पेट में कुछ ना रही तब तक नींद होई? बजरंगी भैया, चंदू भैया भगवान शंकर मैया पार्वती से यानी कहत अरे अरे भंगिया खहिले बिना गौरा निंदियो नहीं आब है। अरे भंगिया खहिले बिना ये गौरा अरे निंदियो नहीं आब है। अरे गौरा हे तोहरा दायो नहीं आब है। गौरा हे तोहरा दायो नहीं आब है। गौरा हे तोहरा दायो नहीं आब है। अरे भंगिया खैले बिना हे गौरा निंदियो नहीं आब है। भंगिया खैले बिना हे गौरा निंदियो नहीं आब है। गौरा हे तोहरा दायो नहीं आब है। गौरा हे तोहरा दायो नहीं आब है। से 500 रुपए का प्रेम निछावर है। और भगवान शंकर कहते हैं कि हे गौरा, अरे तू तो जानते बाड़ू, अरे तू हमरा से कहत तारू कि माखन खाई मेवा खाई, अरे तू तो जानते बाड़ू। अरे मेवा मलाई माखन हमारा मनमो नहीं भाव है। मेवा मलाई माखन मिसरी मनमो नहीं भाव है। गौरा हे तोहरा दयो नहीं आब है। गौरा हे तोहरा दयो नहीं आब है। बोल बा। हर हर महादेव। माई पार्वती कहतरी कि तहरा के कुछ बुझाला? अरे भांग पीसते पीसते हमार है कलाई दर्द करेला, तहरा के कुछ बुझाला? तब भोलेनाथ कहतरी के गौरा काहे उदास होवत तारू, सुना ना। काहे करई छो गौरा मुखवा मलिन हे, तोहरा के कीन देबो भांग पीसक मशीन हे। काहे करई छो गौरा मुखवा मलिन हे, तोहरा के कीन देबो भांग पीसै के मशीन हे। ए गौरा तनी हमर बात के सुन, देखा यदि ना मनबू तो तोहरा के है नया जमाना है, एगो तोहरा के मोबाइलो हम किन के दे दे, लेकिन हमर बात के माना। अरे चिलम धराई दा हाथे से अपना, यदि भांग पीसे में हाथ दर्द करता कलाई दर्द करता तो हमर हाथ के हमर बात के सुना। अरे चिलम धराई दा हाथे से अपना काहे तड़ पाब। गौरा हे तोहरा दायो नहीं आब। गौरा हे तोहरा दायो नहीं आब। गौरा हे तोहरा दायो नहीं आब। हर हर महादेव। इतने ना, आहा भगवान शंकर माई पार्वती के मनावत अरे आ कहत अरे कि हे गौरा, तू ही तहा खो जन्म जन्म के संगतिया, स्वामी के अपन गौरा मान लहो बतिया। तू ही तहा खो गौरा जन्मों के संगतिया, अपना स्वामी के गौरा मान लहो बतिया। ए गौरा तने ना, आ देखा ना दुआरी पर आइल बड़े के, अरे राम से आशिक बालक बेदरती तोहरे अलख जगाब। राम से आशिक बालक बेदरती तोहरे अलख जगाब। गौरा हे तोहरा दयो नहीं आब, गौरा हे तोहरा दयो नहीं आब, गौरा हे तोहरा दयो नहीं आब, भांग हे तोहरा दयो नहीं आब, गौरा हे तोहरा दयो नहीं आब, गौरा हे तोहरा दयो नहीं आब, गौरा हे तोहरा दयो नहीं आब। मलिन राउर भांग पिसते पिसते हमारा हालत खराब हो जाता। और भंगिया पिसत में बहिया दुखाला, है मुखावा हो वही मलिन पिया हो, मुखावा हो वही मलिन, मुख मलिन हो जाता, सब ब्यूटी समाप्त हो जाता। जतना मुखावा हो वही मलिन, अब भंगिया पी के मातल रहै छो, भंगिया पी के मातल रहै छो, अब भोला रातो दिन पिया देने एगो कीन, कौन चीज हो पिया देने एगो कीन, और भांग पीसै के मसीन, पिया देने एगो कीन, भांग पीसै के मसीन, पिया देने एगो कीन। पिया पिसत में भैया तू खाला, मुखावा हो भई मली, पिया हो मुखावा हो भई मली। पिया पिसत में भैया तू खाला, मुखावा हो भई मली, पिया हो मुखावा हो भई मली। पिया पी के मातल रहै छै, पिया पी के मातल रहै छौ भोला रातो दिन, पिया देने एगो, पिया देने एगो, भांग पीसै के मसीन, पिया देने एगो, पीसै के मसीन, पिया देने एगो। पिया देने एगो की भांग पीसे के मसीन। मैया पार्वती कहती भोलेनाथ एक बात मेरी सुन लीजिए, नैहर में रहलो पिया बड़ी सुख पाइलो, नैहर में के हम हाल नहीं जानलो। भंगिया धतूर के हम हाल नहीं जानलो। लेकिन जब से मैं आपके घर आई हूँ ना, क्या बताऊँ। अरे भोरे फिसलियो सांझे फिसलियो तैयो ने आवे छो नींद, पिया हो तैयो ने आवे छो नींद। भोरे फिसलियो सांझे फिसलियो तैयो ने आवे छो नींद, भोला हो तैयो ने आवे छो नींद। भंगिया पी के सुतल रहै छो, भंगिया पी के, अरे भांग के चक्कर में सुखल जाहै चेहरा मोर हसी। मैया पार्वती कहती हैं, अरे भांग नैहर में रहलो पिया बड़ी सुख पैलो, अब भंगिया धतूर के हम हाल नहीं जानलो। लेकिन जब से आपके घर आई हूँ, अरे भोरे पिसलियो सांझे पिसलियो तैयो ने आवे छो नीन। और पता है आपको, अरे भांग के चक्कर में सूखल जाए और चेहरा मोर हसीन, पिया पिया देने एगो कीन, अरे भांग पीसै के मसीन, पिया देने एगो कीन। भांग पीसै के मसीन, पिया देने एगो कीन। भांग पीसै के मसीन, पिया देने एगो कीन। और गीत की अंतिम कड़ी है, मैया पार्वती कहती है कि हे भोलेनाथ, ऐसन के जुग अइलै फैशन में आवो, ऐसन के जुग अइलै फैशन में आवो। टूटल मड़ैया छोड़ी महल बनावो, बसहा बैलवा छोड़ी बेलोर मंगावो। मैया पार्वती कहती भोलेनाथ, सब कुछ बदल चुका है, जमाना बदल गया, जुग बदल गया। सन के जुग अइलै फैशन में आवो, आ टूटली मड़ैया छोड़ी शीशा महल बनावो, आ बसहा बैलवा छोड़ी बेलोर मंगावो। हे भोलेनाथ, अरे बालक बेदर्दी तोरे भगतावा, तोरे भजन में लीन, बाबा हो तोरे भजन में लीन। बालक बेदर्दी तोरे भगतावा, तोरे भजन में लीन, बाबा हो तोरे भजन में लीन। बसहा चढ़ाला शिव हो और करखिन पूछा और बसहा चढ़ाला शिव और शिव हो और करखिन पूछा रे। और कति बड़ा भैलै लोग हो और कति बड़ा भैलै लोग हो और गौरी है हमार। कति बड़ा भैलै लोग हो गौरी है हमार। बसहा चढ़ाला शिव हो करखिन पूछा। कथे बड़ा भैलै लोग हो कथे बड़ा भैलै लोग हो गौरी है हमार। हिमाचल के लोगों ने कहा, जब भोलेनाथ पूछते हैं तो हिमाचल की नर नारियां कहती है, बाबा ओ जोगी बाबा तनी एक बिलमा जोगी हो आना वो बोलाए। कि बाबा ओ जोगी बाबा आप तनिक देर ठहर जाइए, मैं अभई बुला कर ला देती हूँ। तनी एक बिलमा जोगी हो आना वो बोलाए। गौरी मोरी गई लई जोगी हो गौरी मोरी गई लई जोगी हो फुलवा लोढ़े फुलबाग गईली जोगी हो फुलवा लोढ़े फुलबाग। भगवान भोलेनाथ जब सुने कि गौरी फुलवारी में है, भोलेनाथ कहते हैं जब गौरी फुलवारी में है तो आप रुक जाइए, मैं खुद ही चला जाता हूं, आप क्यों कष्ट करेंगे। और जाकर फुलवारी के गेट पर खड़े हो गए, रास्ता रोक लिए। जब उधर से मैया पार्वती चली आ रही थी, भोलेनाथ डट करके कहते हैं, ठहरो, सुनो, के करा के बारी गौरा है, के करा के दुलार। के करा के बारी गौरा है, के करा के दुलार। अरे ओ गौरा, के कर भरोसे गौरा है, के कर भरोसे गौरा है, हे लालो हे फूलबाग। के कर भरोसे गौरा है, हे लालो हे फूलबाग। भोलेनाथ की इस वचन को सुनकर, भोलेनाथ जी के इस वचन को सुनकर देवी पार्वती उत्तर देती है कि ओ जोगी बाबा सुनो, आप मुझसे पूछ रहे हो, सुनो, बाबा के हम बारी जोगी हो, भैया के हम दुलार। बाबा के हम बारी जोगी हो, भैया के हम दुलार। और जहां तक आप हिम्मत की बात कर रहे हैं, अपना भरोसे जोगी हो, अपना भरोसे जोगी हो, हे लालो हो फूलबाग। अपना भरोसे जोगी हो, हे लालो हो फूलबाग। पार्वती इतना कहती है कि अपना भरोसे जोगी हो, हे ललो फूलबाग। भगवान भोलेनाथ कहते हैं करियो देवी, एक तो तू फुलवारी में चली आई, फूल भी उतार ली, ऊपर से इतनी अकड़ दिखा रही है, अकड़ की बात कर रही है। सुन, भोलेनाथ कह रहे हैं, अरे फोड़ी देबो शंखा चूड़ी गौरा, मेटी देबो हे सिंगार। तोड़ी देबो शंखा चूड़ी गौरा, मेटी देबो हे सिंगार। अरे ओ गौरा, अरे बाग से निकालब गौरा है, बाग से निकालब गौरा है, आजू हम है तोहार। बाग से निकालब गौरा है, आजू हम है तोहार। मैया पार्वती कहती कि ओ जोगी बाबा सुनिए, अगर आप में मिटाने की शक्ति है तो मुझ में बनाने की शक्ति है। जोड़ी ले भाई शंखा चूड़ी भोला, जोड़ी ले भाई शंखा चूड़ी जोगी, कारी ले भाई हो सिंगार। और पैसी जैबो बाग में जोगी हो, पैसी जैबो बाग में जोगी हो, लोढ़ी ले बई हो फूल। पैसी जैबो बाग में जोगी हो, लोढ़ी ले बो फूल। मैया पार्वती कहती जोगी बाबा आप मेरा सिंगार मेट देंगे, शंखा फोड़ देंगे तो मैं तो बना लूंगी, लेकिन जरा आप सुन लीजिए। मैया कह रही है, अरे फोड़ी देबो डमरू जोगी हो, अब तोड़ी देबो मुंड माल। फोड़ी देबो डमरू जोगी हो, तोड़ी देबो मुंड माल। और ए जोगी बाबा, अरे रिथी चिथी करब जोगी हो, रिथी चिथी करब जोगी हो, बाघंबर मृग छाल। चिथी करब जोगी हो, बाघंबर मृग छाल। भोलेनाथ कहते हैं देवी सुनो, और छारी ले बई डमरू गौरा है, जोड़ी ले बई मुंड माल। छारी ले बई डमरू गौरा है, अरे जोड़ी ले बई मुंड माल। जहां तक बाघंबर की बात है, ये मृगछाल की बात है, तो सुनो गौरा। अरे तोहरे से सिलवई गौरा है, अरे तोहरे से सिलवई गौरा है, अरे ओ गौरा, अरे तोहे से सिलवई गौरा है, बाघंबर मृग छाल। तोहरे से सिलवई गौरा है, बाघंबर मृग छाल। हर हर महादेव। कहथिन विद्यापति सुन हिमाचल है कुमारी, कहथिन विद्यापति सुन हिमाचल है कुमारी। अरे इहो जब छाथिन गौरा है, अरे इहो जब छाथिन गौरा है, भोले दानी त्रिपुरारी। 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 अरे भोले दानी त्रिपुरारी। जय जय। जो मास्टर जी ने कितने सुंदर धुन को लागल बजाया। रहे, लागल रहे। एक बार फिर से रहे मनोज जी, क्या बजा रहे थे? कितना सुंदर धुन बजा रहे हैं, क्या बजा रहे हैं? बोल हो ने। अरे पियावा दिलदार मिललई है, माना है मोर बतिया। ये कह रही है कौन? ध्यान देंगे, ये कोई और नहीं कह रही है, स्वयं मैया पार्वती कह रही है अपनी सखियों से। मैया पार्वती कह रही है अपने सखियों से, जब मैया पार्वती की शादी हो गई, ससुराल गई भोलेनाथ जी के घर, और जब भोलेनाथ जी के घर से अपनी मैके आई हिमाचल, तो सारी सखियों से कहती है, अपने भोलेनाथ की बड़ाई करती है। और क्या कहती है? ए सखी, अरे पियावा दिलदार मिललई है, ए अरे भोला दिलदार मिललई है, मान है मोर बतिया। भांग पिसवा है भले सजनमा हे, भांग पिसवा है भले सजनमा हे, पूरा देव घर घुमाब है आते सावनमा हे, पूरा देवा घर घुमा बहे आते सावनवा हे पूरा देवा घर। बोल बा हर हर महादेव। जय श्री जय श्री जय श्री। पागल रहे। और क्या मैया पार्वती भोलेनाथ की बड़ाई करती है और क्या कहती है कि भले मेरे भोलेनाथ श्यामले हैं, जटा जूट रखते हैं, भांग खाते हैं, गांजा पीते हैं, बैल की सवारी करते हैं, लेकिन मत पूछो और सावर है साजनवा सखी नहीं है तनिको दुख है, बोलियो से माथ चुवई बारी हास मुख है। रही है पियावा पर घुमानवा है, रही है पियावा पर घुमानवा है। मैया पार्वती कह रही है अरे का रही है पियावा पर घुमानवा है। काहे नहीं ऐसा कहेगी हो, काहे नहीं ऐसा कहेगी। हम और आपकी, हम और आप 10-20 हजार का महीना कमाते हैं तो हम और आपकी पत्नी कहती है हम केकरा से कम छिए, हमरो मर्दवा 20 हजार का महीना कमाबा है। गिधौरे में है ना गिधौरे में। अब मैया पार्वती ऐसा करिए क्योंकि भोलेनाथ तो तीनों लोक के मालिक हैं, तीनों लोक उन्हीं का है, तो बताइए मैया पार्वती ऐसा काहे नहीं कहेगी, कहवे करे। है ना। क्या कह रही है अरे कह रही है पियावा पर घुमानवा है, अरे पूरा देव घर घुमा बहयाते सवाना है, पूरा देव घर घुमा बहयाते सवाना है। पूरा देवा घर घुमा। हर महादेव जय शिव जय शिव। बोल बम बोल बम हर जय शिव जय शिव जय शिव हर हर महादेव। पूरा देवा घर घुमा बहयाते सावाना हे, पूरा देवा घर घुमा बहयाते सावाना हे, पूरा देवा घर घुमा बहयाते सावाना हे, पूरा देवा घर। बोले शंकर भगवान की जय हो जय। जय जय। कहवा से आयल हरियर सुगव है, कहवा से अब मोर। कहवा से आयल हरियर सुगव है, कहवा से अब मोर। कहवा से अइलै शिव जोगिया कर जावा धर के हैं मोर। कहवा से अइलै शिव शिव जोगिया कर जवा धर के मोर। कहवा से आवलै हरियर सुगवा हे, कहवा से आवलै मोर। कहवा से आयलै हरियर सुगवा हे, कहवा से आवलै मोर। कहवा से अइलै। 10 रुपए बोली शंकर भगवान की। ये कौन कह रही हैं? जब भगवान भोलेनाथ दूल्हा बनकर हिमाचल में आए ना, हाँ, जब भोलेनाथ दूल्हा बनकर हिमाचल में आए तो हिमाचल की सारी सखियां कहती है कि रे सखी, और कहां से आवलै और हरियर सुगव है, अरे कहां से आवलै मोर। अरे कहवा से अइलै शिव जोगिया कर जवा धर के मोर। कहवा से अइलै शिव जोगिया कर जवा धर के मोर। जय जय। हरि बोल, हरि बोल। जिया। हर हर महादेव, जय शिव, जय शिव। और वृंदावन से आवलै हरियर सुगवा हे, मधुबन से आवलै मोर। वृंदावन वृंदावन से आवलै हरियर सुगवा हे, मधुबन से आवलै मोर। और देवघर से अइलै शिव जोगिया, ऐ और देवघर से अइलै शिव जोगिया, अरे करे जावा धर के मोर। देवघर से अइलै शिव जोगिया करे जावा धर के मोर। देवघर से अइलै शिव जोगिया करे जावा धर के मोर। हर हर महादेव। देवघर से अइलै शिव जोगिया करे जावा धर के। अरे भंगिया खैले बिना गौरा निंदियो नहीं आब है। ए गौरा, अरे तनी सब भांग पिला दा। भगवान शंकर उठ गईले आ जाके कैलाश पर्वत पर सूत गईले। अब माई पार्वती भी सूतल बड़ी, लेकिन भगवान शंकर के नींद नहीं खेआवत, तो बार बार उठ के बैठो तारे, फिर सोतो तारे, फिर उठो तारे, फिर बैठो तारे, सुतो तारे, नींद नहीं खेआवत। त आधी रात के यानी माई पार्वती उनका से यानी पूछत रही कि हे भोलेनाथ, आखिर भइल का? रउआ न सुतो तानी न हमरा के सोते देतानी, आखिर भइल का? तो भगवान शंकर कहत रहे के गौरा, तू तो जानते बाड़ू, जब तक भांग ना खाई तब तक नींद कैसे पड़ी, और जब तक कि पेट में कुछ ना रही तब तक नींद होई? बजरंगी भैया, चंदू भैया, भगवान शंकर मैया पार्वती से यानी कहत अरे अरे भंगिया खहिले बिना गौरा निंदियो नहीं आब है। अरे भंगिया खहिले बिना ये गौरा अरे निंदियो नहीं आब है। अरे गौरा हे तोहरा दायो नहीं आब है। गौरा हे तोहरा दायो नहीं आब है। गौरा हे तोहरा दायो नहीं आब है। अरे भंगिया खैले बिना हे गौरा निंदियो नहीं आब है। भंगिया खैले बिना हे गौरा निंदियो नहीं आब है। गौरा हे तोहरा दायो नहीं आब है। गौरा हे तोहरा दायो नहीं आब है। से 500 रुपए का प्रेम निछावर है। और भगवान शंकर कहते हैं कि हे गौरा, अरे तू तो जानते बाड़ू, अरे तू हमरा से कहत तारू कि माखन खाई मेवा खाई, अरे तू तो जानते बाड़ू। अरे मेवा मलाई माखन हमारा मनमो नहीं भाव है। मेवा मलाई माखन मिसरी मनमो नहीं भाव है। गौरा हे तोहरा दयो नहीं आब है। गौरा हे तोहरा दयो नहीं आब है। बोल बा। हर हर महादेव। माई पार्वती कहतरी कि तहरा के कुछ बुझाला? अरे भांग पीसते पीसते हमार है कलाई दर्द करेला, तहरा के कुछ बुझाला? तब भोलेनाथ कहतरी के गौरा काहे उदास होब तारू, सुना ना। काहे करई छो गौरा मुखवा मलिन हे, तोहरा के कीन देबो भांग पीसक मशीन हे। काहे करई छो गौरा मुखवा मलिन हे, तोहरा के कीन देब भांग पीसै के मशीन हे। ए गौरा तनी हमर बात के सुन, देखा यदि ना मनबू त तोहरा के है नया जमाना है, एगो तोहरा के मोबाइलो हम कीन के दे दे, लेकिन हमर बात के माना। अरे चिलम धराई दा हाथे से अपना, यदि भांग पीसे में हाथ दर्द करत कलाई दर्द करत तो हमर हाथ के हमर बात के सुना। अरे चिलम धराई दा हाथे से अपना काहे तड़ा पाब। गौरा हे तोहरा दयो नहीं आब। गौरा हे तोहरा दयो नहीं आब। गौरा हे तोहरा दयो नहीं आब। हर हर महादेव। हर हर महादेव। इतने ना, आहा भगवान शंकर माई पार्वती के मनावत अरे आ कहत अरे कि हे गौरा, तू ही तहा खो जन्म जन्म के संगतिया, स्वामी के अपन गौरा मान लहो बतिया। तू ही तहा खो गौरा जन्मों के संगतिया, अपना स्वामी के गौरा मान लहो बतिया। ए गौरा तने ना, आ देखा ना दुआरी पर आइल बड़े के, अरे राम से आशिक बालक बेदरती तोहरे अलख जगाब। राम से आशिक बालक बेदरती तोहरे अलख जगाब। गौरा हे तोहरा दयो नहीं आब, गौरा हे तोहरा दयो नहीं आब, गौरा हे तोहरा दयो नहीं आब, भांग हे तोहरा दयो नहीं आब, गौरा हे तोहरा दयो नहीं आब, गौरा हे तोहरा दयो नहीं आब, गौरा हे तोहरा दयो नहीं आब। मलिन राउर भांग पिसते पिसते हमारा हालत खराब हो जाता। और भंगिया पिसत में बहिया दुखाला, है मुखावा हो वही मलिन पिया हो, मुखावा हो वही मलिन, मुख मलिन हो जाता, सब ब्यूटी समाप्त हो जाता। जतना मुखावा हो वही मलिन, अब भंगिया पी के मातल रहै छो, भंगिया पी के मातल रहै छो, अब भोला रातो दिन पिया देने एगो कीन, कौन चीज हो पिया देने एगो कीन, और भांग पीसै के मसीन, पिया देने एगो कीन, भांग पीसै के मसीन, पिया देने एगो कीन। पिया पिसत में भैया तू खाला, मुखावा हो गई मली, पिया हो मुखावा हो गई मली। पिया पिसत में भैया तू खाला, मुखावा हो गई मली, पिया हो मुखावा हो गई मली। पिया पी के मातल रहै छै, पिया पी के मातल रहै छौ भोला रातो दिन, पिया देने एगो, पिया देने एगो, भांग पीसै के मसीन, पिया देने एगो, भांग पीसै के मसीन, पिया देने एगो। पिया देने एगो की भांग पीसे के मसीन। मैया पार्वती कहती भोलेनाथ एक बात मेरी सुन लीजिए, नैहर में रहलो पिया बड़ी सुख पाइलो, नैहर में के हम हाल नहीं जानलो। भंगिया धतूर के हम हाल नहीं जानलो। लेकिन जब से मैं आपके घर आई हूँ ना, क्या बताऊं। अरे भोरे फिसलियो साँझे फिसलियो तैयो ने आबै छौ नीन, पिया हो तैयो ने आबै छौ नीन। भोरे फिसलियो साँझे फिसलियो तैयो ने आबै छौ नीन, भोला हो तैयो ने आबै छौ नीन। भंगिया पी के सुतल रहै छौ, भंगिया पी के, अरे भांग के चक्कर में सुखल जाहै चेहरा मोर हसीन। मैया पार्वती कहती हैं, अरे भांग नैहर में रहलो पिया बड़ी सुख पैलो, अब भंगिया धतूर के हम हाल नहीं जानलो। लेकिन जब से आपके घर आई हूँ, अरे भोरे पिसलियो साँझे पिसलियो तैयो ने आबै छौ नीन। और पता है आपको, अरे भांग के चक्कर में सूखल जाए और चेहरा मोर हसीन, पिया पिया देने एगो कीन, और भांग पीसै के मसीन, पिया देने एगो कीन। भांग पीसै के मसीन, पिया देने एगो कीन। भांग पीसै के मसीन, पिया देने एगो कीन। और गीत की अंतिम कड़ी है, मैया पार्वती कहती है कि हे भोलेनाथ, ऐसन के जुग अइलै फैशन में आवो, ऐसन के जुग अइलै फैशन में आवो। टूटली मड़ैया छोड़ी महल बनावो, बसहा बैलवा छोड़ी बेलोर मंगावो। मैया पार्वती कहती भोलेनाथ, सब कुछ बदल चुका है, जमाना बदल गया, जुग बदल गया। सन के जुग अइलै फैशन में आवो, आ टूटली मड़ैया छोड़ी शीशा महल बनावो, आ बसहा बैलवा छोड़ी बेलोर मंगावो। हे भोलेनाथ, अरे बालक बेदर्दी तोरे भगतावा, तोरे भजन में लीन, बाबा हो तोरे भजन में लीन। बालक बेदर्दी तोरे भगतावा, तोरे भजन में लीन, बाबा हो तोरे भजन में लीन। बसहा चढ़ाला शिव हो और करखिन पूछा और बसहा चढ़ाला शिव और शिव हो और करखिन पूछा रे। और कति बड़ा भैलै लोग हो और कति बड़ा भैलै लोग हो और गौरी है हमार। कति बड़ा भैलै लोग हो गौरी है हमार। बसहा चढ़ाला शिव हो करखिन पूछा। कथे बड़ा भैलै लोग हो कथे बड़ा भैलै लोग हो गौरी है हमार। हिमाचल के लोगों ने कहा, जब भोलेनाथ पूछते हैं तो हिमाचल की नर नारियां कहती है, बाबा ओ जोगी बाबा तनी एक बिलमा जोगी हो आना वो बोलाए। कि बाबा ओ जोगी बाबा आप तनिक देर ठहर जाइए, मैं अभई बुला कर ला देती हूँ। तनी एक बिलमा जोगी हो आना वो बोलाए। गौरी मोरी गई लई जोगी हो गौरी मोरी गई लई जोगी हो फुलवा लोढ़े फुलवा गईली जोगी हो फुलवा लोढ़े फुलवा। भगवान भोलेनाथ जब सुने कि गौरी फुलवारी में है, भोलेनाथ कहते हैं जब गौरी फुलवारी में है तो आप रुक जाइए, मैं खुद ही चला जाता हूं, आप क्यों कष्ट करेंगे। और जाकर फुलवारी के गेट पर खड़े हो गए, रास्ता रोक लिए। जब उधर से मैया पार्वती चली आ रही थी, भोलेनाथ डट करके कहते हैं, ठहरो, सुनो, के करा के बारी गौरा है, के करा के दुलार। के करा के बारी गौरा है, के करा के दुलार। अरे ओ गौरा, के कर भरोसे गौरा है, के कर भरोसे गौरा है, हे लालो हे फूलबाग। के कर भरोसे गौरा है, हे लालो हे फूलबाग। भोलेनाथ की इस वचन को सुनकर, भोलेनाथ जी के इस वचन को सुनकर देवी पार्वती उत्तर देती है कि ओ जोगी बाबा सुनो, आप मुझसे पूछ रहे हो, सुनो, बाबा के हम बारी जोगी हो, भैया के हम दुलार। बाबा के हम बारी जोगी हो, भैया के हम दुलार। और जहां तक आप हिम्मत की बात कर रहे हैं, अपना भरोसे जोगी हो, अपना भरोसे जोगी हो, हे लालो हो फूलबाग। अपना भरोसे जोगी हो, हे लालो हो फूलबाग। मैया पार्वती इतना कहती है कि अपना भरोसे जोगी हो, हे ललो फूलबाग। भगवान भोलेनाथ कहते हैं करियो देवी, एक तो तू फुलवारी में चली आई, फूल भी उतार ली, ऊपर से इतनी अकड़ दिखा रही है, अकड़ की बात कर रही है। सुन, भोलेनाथ कह रहे हैं, अरे फोड़ी देबो शंखा चूड़ी गौरा, मेटी देबो हे सिंगार। तोड़ी देबो शंखा चूड़ी गौरा, मेटी देबो हे सिंगार। अरे ओ गौरा, अरे बाग से निकालब गौरा है, बाग से निकालब गौरा है, आजू हम है तोहार। बाग से निकालब गौरा है, आजू हम है तोहार। मैया पार्वती कहती कि ओ जोगी बाबा सुनिए, अगर आप में मिटाने की शक्ति है तो मुझ में बनाने की शक्ति है। जोड़ी ले भाई शंखा चूड़ी भोला, जोड़ी ले भाई शंखा चूड़ी जोगी, कारी ले भाई हो सिंगार। और पैसी जैबो बाग में जोगी हो, पैसी जैबो बाग में जोगी हो, लोढ़ी ले बई हो फूल। पैसी जैबो बाग में जोगी हो, लोढ़ी ले बो फूल। मैया पार्वती कहती जोगी बाबा आप मेरा श्रृंगार मेट देंगे, शंखा फोड़ देंगे तो मैं तो बना लूंगी, लेकिन जरा आप सुन लीजिए। मैया कह रही है, अरे फोड़ी देबो डमरू जोगी हो, अब तोड़ी देबो मुंड माल। फोड़ी देबो डमरू जोगी हो, तोड़ी देबो मुंड माल। और ए जोगी बाबा, अरे रिथी चिथी करब जोगी हो, रिथी चिथी करब जोगी हो, बाघंबर मृग छाल। चिथी करब जोगी हो, बाघंबर मृग छाल। भोलेनाथ कहते हैं देवी सुनो, और छारी ले बई डमरू गौरा है, जोड़ी ले बई मुंड माल। छारी ले बई डमरू गौरा है, अरे जोड़ी ले बई मुंड माल। जहां तक बाघंबर की बात है, ये मृगछाल की बात है, तो सुनो गौरा। अरे तोहरे से सिलवई गौरा है, अरे तोहरे से सिलवई गौरा है, अरे ओ गौरा, अरे तोहे से सिलवई गौरा है, बाघंबर मृग छाल। तोहरे से सिलवई गौरा है, बाघंबर मृग छाल। हर हर महादेव। कहथिन विद्यापति सुन हिमाचल है कुमारी, कहथिन विद्यापति सुन हिमाचल है कुमारी। अरे इहो जब छाथिन गौरा है, अरे इहो जब छाथिन गौरा है, भोले दानी त्रिपुरारी। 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 अरे भोले दानी त्रिपुरारी। जय जय। जो मास्टर जी ने कितने सुंदर धुन को लागल बजाया। रहे, लागल रहे। एक बार फिर से रहे मनोज जी, क्या बजा रहे थे? कितना सुंदर धुन बजा रहे हैं, क्या बजा रहे हैं? हल हो ने। अरे पियावा दिलदार मिललई है, माना है मोर बतिया। ये कह रही है कौन? ध्यान देंगे, ये कोई और नहीं कह रही है, स्वयं मैया पार्वती कह रही है अपनी सखियों से। मैया पार्वती कह रही है अपने सखियों से, जब मैया पार्वती की शादी हो गई, ससुराल गई भोलेनाथ जी के घर, और जब भोलेनाथ जी के घर से अपनी मैके आई हिमाचल, तो सारी सखियों से कहती है, अपने भोलेनाथ की बड़ाई करती है। और क्या कहती है? ए सखी, अरे पियावा दिलदार मिललई है, ए अरे भोला दिलदार मिललई है, मान है मोर बतिया। भांग पिसवा है भले सजनमा हे, भांग पिसवा है भले सजनमा हे, पूरा देव घर घुमाव है आते सावनमा हे, पूरा देवा घर घुमा बहे आते सावनवा हे पूरा देवा घर। बोल बा हर हर महादेव। जय श्री जय श्री जय श्री। पागल रहे। और क्या मैया पार्वती भोलेनाथ की बड़ाई करती है और क्या कहती है कि भले मेरे भोलेनाथ श्यामले हैं, जटा जूट रखते हैं, भांग खाते हैं, गांजा पीते हैं, बैल की सवारी करते हैं, लेकिन मत पूछो और सावर है साजनवा सखी नहीं है तनिको दुख है, बोलियो से माथ चुवई बारी हास मुख है। रही है पियावा पर घुमानवा है, रही है पियावा पर घुमानवा है। मैया पार्वती कह रही है अरे का रही है पियावा पर घुमानवा है। काहे नहीं ऐसा कहेगी हो, काहे नहीं ऐसा कहेगी। हम और आपकी, हम और आप 10-20 हजार का महीना कमाते हैं तो हम और आपकी पत्नी कहती है हम केकरा से कम छिए, हमरो मर्दवा 20,000 का महीना कमाबा है। गिधौरे में है ना, गिधौरे में। अब मैया पार्वती ऐसा करिए क्योंकि भोलेनाथ तो तीनों लोक के मालिक हैं, तीनों लोक उन्हीं का है, तो बताइए मैया पार्वती ऐसा काहे नहीं कहेगी, कहवे करे। है ना। क्या कह रही है, अरे कह रही है पियावा पर घुमानवा है, अरे पूरा देव घर घुमा बहयाते सवाना है, पूरा देव घर घुमा बहयाते सवाना है। हर महादेव, जय शिव, जय शिव। बोल बम, बोल बम, हर जय शिव, जय शिव, जय शिव, हर हर महादेव। पूरा देवा घर घुमा बहयाते सावना है, पूरा देवा घर घुमा बहयाते सावना है, पूरा देवा घर घुमा बहयाते सावना है, पूरा देवा घर। बोले शंकर भगवान की जय हो, जय। जय जय। कहवा से आयल हरियर सुगव है, कहवा से अब मोर। कहवा से आयल हरियर सुगव है, कहवा से अब मोर। कहवा से अइलै शिव जोगिया कर जावा धर के मोर। कहवा से अइलै शिव जोगिया करे जवा धर के मोर। कहवा से आवलै हरियर सुगवा हे, कहवा से आवलै मोर। कहवा से आयलै हरियर सुगवा हे, कहवा से आवलै मोर। कहवा से अइलै। ये कौन कह रहे हैं? महानुभाव की तरफ से 50 रुपए। बोली शंकर भगवान की। ये कौन कह रही हैं? जब भगवान भोलेनाथ दूल्हा बनकर हिमाचल में आए ना, हाँ, जब भोलेनाथ दूल्हा बनकर हिमाचल में आए तो हिमाचल की सारी सखियां कहती है कि रे सखी, और कहां से आवलै और हरियर सुगव है, अरे कहां से आवलै मोर। अरे कहां से अइलै शिव जोगिया करे जावा धर के मोर। कहां से अइलै शिव जोगिया करे जावा धर के मोर। जय जय। हरि बोल हरि बोल। जिया। हर हर महादेव। जय शिव जय शिव। और वृंदावन से आवलै हरियर सुगवा हे, मधुबन से आवलै मोर। वृंदावन वृंदावन से आवलै हरियर सुगवा हे, मधुबन से आवलै मोर। और देवघर से अइलै शिव जोगिया, और देवघर से अइलै शिव जोगिया, अरे करे जावा धर के मोर। देवघर से अइलै शिव जोगिया करे जावा धर के मोर। देवघर से अइलै शिव जोगिया करे जावा धर के मोर। हर हर महादेव। देवघर से अइलै शिव जोगिया करे जावा धर के। अरे भंगिया खैले बिना गौरा नींदियो नहीं आब है। ए गौरा, अरे तनी सब भांग पिला दा। भगवान शंकर उठ गईले आ जाके कैलाश पर्वत पर सूत गईले। अब माई पार्वती भी सूतल बड़ी, लेकिन भगवान शंकर के नींद नहीं खेआवत तो बार बार उठ के बैठत अरे, फिर सोतत अरे, फिर उठत अरे, फिर बैठत अरे, सुतत अरे, नींद नहीं खेआवत। त आधी रात के यानी माई पार्वती उनका से यानी पूछत रहे कि हे भोलेनाथ, आखिर भइल का? रउआ न सुतत तानी न हमरा के सुते देतानी, आखिर भइल का? तो भगवान शंकर कहत रहे कि गौरा, तू तो जानते बाड़ू, जब तक भांग ना खाई तब तक नींद कैसे पड़ी, और जब तक कि पेट में कुछ ना रही तब तक नींद होई? बजरंगी भैया, चंदू भैया भगवान शंकर मैया पार्वती से यानी कहत अरे अरे भंगिया खहिले बिना गौरा निंदियो नहीं आब है। अरे भंगिया खहिले बिना ये गौरा अरे निंदियो नहीं आब है। अरे गौरा हे तोहरा दायो नहीं आब है। गौरा हे तोहरा दायो नहीं आब है। गौरा हे तोहरा दायो नहीं आब है। अरे भंगिया खैले बिना हे गौरा निंदियो नहीं आब है। भंगिया खैले बिना हे गौरा निंदियो नहीं आब है। गौरा हे तोहरा दायो नहीं आब है। गौरा हे तोहरा दायो नहीं आब है। से 500 रुपए का प्रेम निछावर है। और भगवान शंकर कहते हैं कि हे गौरा, अरे तू तो जानते बाड़ू, अरे तू हमरा से कहत अरु कि माखन खाई मेवा खाई, अरे तू तो जानते बाड़ू। अरे मेवा मलाई माखन हमारा मनमो नहीं भाव है। मेवा मलाई माखन मिसरी मनमो नहीं भाव है। गौरा हे तोहरा दयो नहीं आब है। गौरा हे तोहरा दयो नहीं आब है। बोल बा। हर हर महादेव। माई पार्वती कहतरी कि तहरा के कुछ बुझाला? अरे भांग पीसते पीसते हमार है कलाई दर्द करेला, तहरा के कुछ बुझाला? तब भोलेनाथ कहतरी के गौरा काहे उदास होवत तारू, सुना ना। काहे करई छो गौरा मुखवा मलिन हे, तोहरा के कीन देव भांग पीसक मशीन हे। काहे करई छो गौरा मुखवा मलिन हे, तोहरा के कीन देव भांग पीसै के मशीन हे। ए गौरा तनी हमर बात के सुन, देखा यदि ना मनबू त तोहरा के है नया जमाना है, एगो तोहरा के मोबाइलो हम किन के दे दे, लेकिन हमर बात के माना। अरे चिलम धराई दा हाथे से अपना, यदि भांग पीसे में हाथ दर्द करत कलाई दर्द करत तो हमर हाथ के हमर बात के सुना। अरे चिलम धराई दा हाथे से अपना काहे तड़पाव, गौरा हे तोहरा दायो नहीं आबो। गौरा हे तोहरा दायो नहीं आबो। गौरा हे तोहरा दायो नहीं आबो। हर हर महादेव। इतने ना, आहा भगवान शंकर माई पार्वती के मनावत अरे आ कहत अरे कि हे गौरा, तू ही तहा खो जन्म जन्म के संगतिया, स्वामी के अपन गौरा मान लहो बतिया। तू ही तहा खो गौरा जन्मों के संगतिया, अपना स्वामी के गौरा मान लहो बतिया। ए गौरा तने ना, आ देखा ना दुआरी पर आइल बड़े के, अरे राम से आशिक बालक बेदरती तोहरे अलख जगाव। राम से आशिक बालक बेदरती तोहरे अलख जगाव। गौरा हे तोहरा दयो नहीं आव, गौरा हे तोहरा दयो नहीं आव, गौरा हे तोहरा दयो नहीं आव, भांग हे तोहरा दयो नहीं आव, गौरा हे तोहरा दयो नहीं आव, गौरा हे तोहरा दयो नहीं आव, गौरा हे तोहरा दयो नहीं आव। मलिन राउर भांग पिसते पिसते हमारा हालत खराब हो जाता। और भंगिया पिसत में बहिया दुखाला, है मुखावा हो वही मलिन पिया हो, मुखावा हो वही मलिन, मुख मलिन हो जाता, सब ब्यूटी समाप्त हो जाता। जतना मुखावा हो वही मलिन, अब भंगिया पी के मातल रहै छो, भंगिया पी के मातल रहै छो, अब भोला रातो दिन पिया देने एगो कीन, कौन सी हो पिया देने एगो कीन, और भांग पीसै के मसीन, पिया देने एगो कीन, भांग पीसै के मसीन, पिया देने एगो कीन। पिया पिसत में भैया तू खाला, मुखावा हो भई मली, पिया हो मुखावा हो भई मली। पिया पिसत में भैया तू खाला, मुखावा हो भई मली, पिया हो मुखावा हो भई मली। पिया पी के मातल रहै छै, पिया पी के मातल रहै छौ भोला रातो दिन, पिया देने एगो, पिया देने एगो, भांग पीसै के मसीन, पिया देने एगो, पीसै के मसीन, पिया देने एगो। पिया देने एगो के भांग पीसे के मसीन। मैया पार्वती कहती भोलेनाथ एक बात मेरी सुन लीजिए, नैहर में रहलो पिया बड़ी सुख पाइलो, नैहर में रहलो पिया बड़ी सुख पैलो। भंगिया धतूर के हम हाल नहीं जानलो। भंगिया धतूर के हम हाल नहीं जानलो। लेकिन जब से मैं आपके घर आई हूँ ना